नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छाया
सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमागर्जं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्वरम्